कृष्णस्यामित तेजसः नक्षत्रिलोकेशमत इन्द्रः कृताञ्जलिः। इंद्र उवाच विशुद्धसत्त्वं तव धाम शान्तं तपोमयं वस्त्ररजस्तमस्कं मायामयोऽयं गुणसम्प्रवाहो न विद्यते अग्रहणानुबन्धः। कुतोऽनु तद्धेदव ईश तत्कृदा लोभादयो ये अबुधलिङ्गभावाः तदापि दण्डं भगवान् विवर्धि धर्मस्य गुप्त्यैकलनिग्रहाय। पिता गुरुस्त्वं जगतामधीशो दुरत्ययः कालवादः समीहसे मानं विगुण्वञ्च जगदीशमानिनः। ये मद्विदाज्ञा जगदीशमानिनः त्वामीशकाले अभयमाशु तन्मदम् इत्वार्यमार्गं प्रभजन्त्यपस्मया ईहा कलानामपि तेऽनुशासनम्। सत्त्वं मम ऐश्वर्यं मदप्सुतस्य कृतागसस्ते विदुषः प्रभावम् क्षन्तुं प्रतोपार्हसि मूढचेतसो मैवं पुनर्भूमतिरीशमे असति। अवतारोऽयमधोक्षजेह स्वयंवराणां पुरुभारजन्मनां चमूपदीनां भवाय देव भवाय युष्मच्छरणानुवर्तिनाम्। नमस्तुभ्यं भगवते पुरुषाय महात्मने वासुदेवाय कृष्णाय सात्वतां पतये नमः। स्वच्छन्दोपात्तदेहाय विशुद्धज्ञानमूर्तये सर्वस्मै सर्वबीजाय सर्वभूतात्मने नमः। मयेधं भगवन्ने गोष्ठनाशाय सारवायुभिः चेष्टितं विहते यज्ञे मानिना तीव्रमन्युना। येषानुगृहीतोऽस्मि त्वस्तस्तम्भो वृदोद्यमः ईश्वरं कुरु आत्मानं त्वामहं शरणं गतः। श्रीशुक उवाच एवं संकीर्तितः कृष्णो मघो न भगवाननुं मेघगं लीलया वाच प्रहसन्निदमब्रवीत्। श्रीभगवानुवाच मया ते कार्यमघवन्